वरी थर ते बरसात मोटी आए पर तू न मोटे। अजब थर ते खूबसूरत मौसम झुड़ाली ऐं कारा ककर हल्की हल्की बूंद बि वसी रही आहे। ऐं तुंहिंजी यादि बि ॾाढो तड़पाए रही आहे। हाणे मोटी अच प्यारा पहिरीं प्यार जा परदेसी सभु पांदी पंहिंजे वतन मोटी आया। ऐं पंहिंजे अची महबूबनि सां भाकुर पाए मिलंदा तॾहिं तुंहिंजी यादि सताईंदी पर मुमताज़ कुंबर तूं न आहे। कई सावण सियारा मोटी आया पर तू न आहे मुमताज़। हर रोज़ शाम जो सिज लहण वक़्तु जॾहिं ख़ूबसूरत ऐं थधी वणंदड़ मौसम थींदी आहे तॾहिं मुमताज़ कुंबर आऊं कमरे जे दर ते बीह तुंहिंजे अचण जो इंतज़ारु कंदी आहियां ऐं पंहिंजी दिलि खे दिलासा ॾींदी आहियां जॾहिं धनार माल काए मोटंदा आहिनि। जॾहिं धनार माल काए मोटंदा आहिनि वरी माल जे घंटियुनि जो ख़ूबसूरत आवाज़ ऐं उॾंदड़ मिटीअ जी ख़ूबसूरत ख़ुशबू ईंदी आहे। पर तुंहिंजे अचण जो कोई आसरो न आहे ऐं हारी शाम वेले ॿनियुनि मां गाह जूं भरियूं मथे ते खणी घर ॾांहुं मोटी ईंदा आहिनि ऐं मज़दूर मज़दूरी करे शाम वेले अची पंहिंजनि मासूमनि ऐं प्यारनि सां मिलंदे ॾिसी मुंहिंजियूं अखियूं बादल जीअं बरसी पवंदियूं आहिनि। मुमताज़ तूं कॾहिं मोटंदे पंहिंजे वतन ॾे मुमताज़ तूं कॾहिं मोटंदे पंहिंजे वतन ॾे।